जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप सब? आशा करत हों कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आप सबके स्वागत है एक ठो नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, अपन माँ घर कितना दिन तक रहिहा, जब शादी होके आथे तो ओकर बाद तो जाना ही पड़थे। और मन तो एकदम हतरासी लागथे, जाए के मन नहीं करे। बाहर में का का होथे संगवारी हो, आप सब देख के आथन। ये मन का का करत हे तेला। लोहा टीना वाला मन करा लोहा टीना लेथे चाची ह, ओदे बाल के बदले में ये देखत हे। बहुत सारा बाल रहिसे, ओला चेंज करके तबेला हाल का करिस हवय। ले लेना। ले दे रे पूजा। हाँ। ए दे मोर चारू बेटी बर ले हवं। 100 रुपये देते। हगा, गुनगुना ले। ये देख, कितना सुंदर सुंदर डब्बा। देथा शहर ना, अच्छा लगे। सही जात नहीं कैसे। जगह ले ना रे। देखो संगवारी हो, गुनगुना आए दे, जल्दी से। Oh my God! Wow! कै रुपया का? हाँ का? ओए, कै रुपया का? 10। जा रे, पूजा ला दे। लोहा टीना वाला। 10 रुपये हो गए। हाँ। 10 रुपये हो गए। हाँ। 8 रुपया। हम बस 20 रुपये चाहिए। हो, अतका सारा बाल के बदला में पता है का दे, कहाँ है तानी? कहाँ? जा लेके आ, बता दो। कढ़ाई। ये देखो संगवारी हो, एक ठो कढ़ाई मिल गए है। अउ टब। बोल बता। ये देखो, ये टब घलो मिल गए है अउ ये कढ़ाई। अत्ते सारा मिले है, देखा था, बहुत सारा। आजकल बाल बहुत झड़त है, जेकर जेकर भी बाल झड़त होही, रख ले रहिहा, वैसने से सामान आप मन ला मिल जाही। अतना सारा रहिसे, अतना सारा में बहुत सारा मतलब सामान मिल गिस, मतलब 300 की कढ़ाई मिल गिस संगवारी हो। कितना फायदा है बालों के, मतलब बाल ह भी वेस्ट नहीं जाते, सब मिल जाते। संगवारी की गुल्फी वाला है, सब मोला गुल्फी खवाथे आज। ताऊ, मोरो भी लेना है गुल्फी। गुल्फी खाथन, गर्मी के दिन है तो मजा आथे। गुल्फी अच्छा लगथे, बर्फ अच्छा नहीं लागे मोला। और एक ठो वाला आइसक्रीम अच्छा लगथे। ये देखो संगवारी, ये वाला है गुल्फी वाला। वाओ, का टेस्ट है, मस्त लागत है एकदम, बादाम बादाम। पैसा ली, पैसा तो हाँ। अरे मोर बा का नहीं लेथा? पैसा नहीं दे रहे। दे दे लगा पापा, तहूँ कैसे आता? आपके को ले हम तो। कौन कौन ला कुल्फी ज्यादा अच्छा लगथे संगवारी हो, तो कमेंट करके बताहा। दे दे बाबा, दे दे, दे दे। तुम्हार भाई खात कुल्फी। मोर छोटे भाई बर्थडे बॉय रहिसे कल। डोकरा बाबा है ना, भारी चटर है गा। बेटी नया घुनघुना खिलौना मस्त खेलतिस, तो देखा तो संगवारी हो कैसे रोवत हे तेला। एकदम रोनी हो जात हे, जत्ता बढ़त हे ओतका रोनी होथे। छोटे मस्त रहिसे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चुपचाप खेलत रहे, बस सुतत रहे। अब बड़े होथे त रोनी होथे। अउ ओती फ्री फायर खेलत देखत हे। लइका मन ला का फ्री फायर खेलत रथे संगवारी हो, पता नहीं कत्ता अच्छा लगथे तेला भगवान जाने। अउ मोर छोटे भाई ह भी खेलत हे फ्री फायर। कतको समझा ला, समझ भी नहीं करे हो। बात त मोर मानबे नहीं करे, ना दादी की बात माने, ना ओकर बड़े अम्मा, ना बड़े पापा, ककरो बात सुनबे नहीं करे। और यहाँ बहुत लाइट के प्रॉब्लम होथे, बहुत ज़्यादा लाइट गोल होथे, लाइट ही नहीं है। दोपहर के बैठे बैठे यहाँ कै बज के पता है संगवारी हो, अब 1 बजने वाला है, 20 मिनट कम है। लाइट भी नहीं है बहुत टाइम से, अब लगभग 1 घंटा होने वाला है लाइट नहीं आत हे। मोर बेटू ओकरे बर रोवत हवय, काबर कि लाइट नहीं है। देखत अब ए जगह आगे फ्री फायर खेलत खेलत देखत हे। अरे, होइगे ना रे, बस, बस कर, कतक खेलबे? ए, प्रेम। देखत हे फ्री फायर में कि अतका हे हो गे हे कि बात तक नहीं सुनत हे संगवारी हो। मशक्कत के बाद, अतके पसीना बहाए के बाद, लगभग 3 घंटा बाद लाइट आइस हे। अउ ये बेचारू के मन स्थिर होइस हे, अभी खेलत हे मस्त। देखो, मोर बेटी हे, छोटे से नहीं है संगवारी हो, बिना पंखा, बिना कूलर के तो रहबेच नहीं करे, 1 सेकंड नहीं रहे। वो लाइट गोल होही तो तुरंत 1 मिनट नहीं लग जाए, पूरा जग जाथे। अतके तारे हा। कितना सुंदर निहारत हे, खेलत हे हमर चारू बेटू ह। कैसे बेटू, लाइट आया तो अच्छा लगा है? हाँ, लाइट आया तो अच्छा लगा? हंस के बताओ तो, हंस के बताओ ना, हंसो ना एक बार। देखो संगवारी, कितना सुंदर अभी खेलत हे मस्त। संगवारी हो, बहुत टाइम बाद लाइट आइस हे, तो सोचत हूँ कि थोड़ा सा आराम कर लो, थोड़ा सा सर दर्द होथे, नींद नींद लगत हे, रात के दिन बर्थडे रहिस हे तो जगत रहे हन। तो चलो संगवारी हो, बाद में मिलथन। लूट लेथन ठेला वाला ला, कुछ कुछ लेके। सस्ता भी देथे, कुछ भी सामान ला कम में दे देथे, पहचाने इसीलिए दे लेथे कान वान के। गजब बेइज्जती है। जाना, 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 जाना। संगवारी हो, लेत रहे, ले डारे हूँ मैं। काले में अच्छा। मैं वो चला खा, मोती मिल, वो वाला करिया वाला मोती मिले, छोड़ दे। का चीज ला रे? मोती नहीं भरे। मंगलसूत्र मुझे है ना? हाँ। मोती रहते थे। हाँ, मोटा वाला। मोटा वाला। बता दो। नहीं, नहीं। ओ, अलग आथे रे मोती तानी। डब्बा? अरे, डब्बा नहीं है। अच्छा सा नहीं देख। संगवारी हो, मैं ठेला वाला आय रिहिस हे, ओकर करा का ले हूँ, तेला आप मन ला बतात हूँ। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ये कान के ले हूँ, ये देखो कैसे दिखत संगवारी हो, कमेंट करके बताहा। देखो, 100 रुपये के है, 130 रुपये बोलत रहिस हे, 100 रुपये मिलिस हे लटपट बोबा है। अउ ये नाखून नकली वाला, देखो चिपकाए वाला, शौक म ले हूँ, पता नहीं चिपकाए के मौका मिली कि नहीं, बस कि परे रही उसने। और ये हरे जूड़ा करे के, जूड़ा वाला, एकर कै रुपये, 10 रुपये कहिस हे, 5 रुपये मिलिस हे एला। अउ एदे धागा, रेशमी धागा, चारू बेटी ला गूंथ के पहनाहा करके ले हूँ एला, 2 मीटर ले हूँ, 10 रुपये के। और ये देखो टिकली, 5 रुपये बचत रहिस हे तो का लहा करके सोचत रहे तो टिकली ले ले संगवारी हो। ये देख कैसे दिखत हे कान के, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। ये देखो बहुत अच्छा लगिस इसलिए ले हूँ। सुबह जाने वाला रहेन, बट गेन नहीं, काबर कि एकर पापा के एमए के लास्ट पेपर रहिस हे, इसलिए हमन गेन नहीं संगवारी हो। तो कल सुबह जाबो, अभी शाम हो गे हे, तो शाम के आत होही संगवारी हो लेहे बर, तो जाबो सुबह सुबह। कि हमर चारू फिर से सो गे हे, एकर सोना उठना बस, खाना पीना यही काम हे। खाना तो नहीं, बस पीना बस, अउ सोना बस, वही तो जानथे, खेला ही नहीं। बिंदरू बस मंझनिया खेलही, मंझन के जब सोए रही एकर पास तभी खेलही, वरना तो खेलबे नहीं करे। दिखत हे, दे गोदी में मस्त सोहे अउ नीचे बेड में सुलाथों तो तुरंत उठ जाथे। अम्मा, अम्मा, कहाँ गे हस? तर खोजत रहे मोर अम्मा ल, कहाँ चल दिस के। अवे है शॉपिंग करे गे। का ले हस बता? ए दे मोर नतनीन बर ड्रेस ले हाँ, चारू नतनीन हो बता। ए दे मोर चारू नतनीन बर ड्रेस ले हाँ। देखा संगवारी हो, मन आथे। नहीं आथे। मन आथे, मस्त कमेंट करिहा। ए दे। अच्छा दिखत हे ना फ्रॉक? छोटे बेटी मन के लिए कितना सुंदर सुंदर फ्रॉक ड्रेस हे दे। संगवारी हो, मन आथे कि नहीं आथे? मन आ गे हो, हमर चारू ला मन आ गे हो। हमर चारू बेटी ला। ये दे। अब ते का ले आके आगे? अंडा भुजिया। खवाबे कि नहीं? खवा, हाँ। हाँ, खवा। हाँ, तो दीदी खा दे, कुछ खवा ना। ए, अटके में आ जाओ। बाबा, एकदम गरम। तेल भरिया, तेल भरिया। हाँ। पन्नी में डालते हैं। दे, तो तेल दे। हम सुबह पहिना है, घर जाही तब तक आई। हम तो संगवारी ओतके मया को नतनीन बा, मोर बा कछु नहीं। कुछ नहीं, तोर बा मया खतम। देखा संगवारी, उसने कथे का अपन अम्मा मन ला, बेटी मन मया खतम, नतनीन बा ज्यादा मया। हाँ, हाँ। हाँ, देखो, देखे दाऊ, छोटे दाऊ। देख तो बड़े मम्मी कैसे कहा थे, सुने? देखो संगवारी। 5 रुपये देता है, ज्यादा नहीं दे। दाऊ ला? हाँ। अरे दाऊ, 10 रुपये नहीं देवा? नहीं, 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 नहीं। मया नहीं करे। पहली बार मैं चूल्हा में खाना बनात हूँ, वो भी अम्मा घर आए के बाद। आज तो गैस खतम हो गइस, ठीक खाना बनाय के टाइम गैस खतम हो गे। देख, चूल्हा बरथे अउ मैं बनात हूँ, मम्मी कुछ कुछ सामान ला धोवत हे, कपड़ा वपड़ा के बाद सुबह ज़्यादा पानी नहीं आए तो। मैं बनात हूँ संगवारी हो चिकन, चारू के पापा आए तो ओकर लिए ना स्पेशल चिकन की सब्जी। कढ़ैया में एक कढ़ाई, एक कढ़ाई सब्जी। हालत खराब हो जाथे, पूरा पसीना पसीना हो जाथे। अउ मोला बनाए के मन करिस हे तो मैं बना लेती हूँ। मोर हाथ के चिकन सब्जी अच्छा लगथे, इसलिए मैं बनात हूँ। संगवारी हो, मस्त आगी लगत हे। अब मस्त पसीना भी निकलत हे मोर। जितना आग के सब्जी में टेस्ट रथे संगवारी, उतना गैस इंडक्शन के में नहीं रहे। आप सब ला पता होही, लेकिन फिर भी हम सब अब गैस के, जब से गैस आए तब से मतलब चूल्हा में खाना बनाना बंद कर दे हन संगवारी हो। अउ शहर में रहिहा त पता है तो है, बने नहीं, गैस में ही खाना बनाना पड़थे। गाँव जहाँ तभी तो चूल्हा में बनाना पड़थे। अभी 8 बज गिस हे रात के, वो भी ऐसे चारू के आवाज सुन के तुरंत उठ गए। चला, पापड़ में तब दी रे, चॉकलेट रे। जानता है, गहूँ पर रे। ना जी। ठगा था रे दाऊ तोला। इधर पैसा है संगवारी हो, दहला अउ बिस्सी के पैसा है, नोट है। ये दे, चिल्हर लाहे, यहाँ चिल्हर नहीं मिलथे, चिल्हर के बहुत प्रॉब्लम होथे पापा ला, काम करथे इसीलिए दे क्या है चिल्हर। और यहाँ तो मैं पसीना में नहा डारे हूँ। ये देखो।